कोरोना के बाढ़त मामला, लगातार बढ़ावत हे चिंता। संक्रमण रोके बर सरकार द्वारा लेहे जावत हे कड़ा फैसला। अब सरकारी के संग प्राइवेट संस्था मन बर वर्क फ्रॉम होम के निर्देश करे गइस जारी। निलंबित आईपीएस जीपी सिंह ल दिल्ली ले करे गइस गिरफ्तार। बता दन, छत्तीसगढ़ म निलंबित आईपीएस जीपी सिंह के खिलाफ आय ले ज्यादा संपत्ति अर्जित करे समेत अवैध उगाही के मामला म दर्ज रहिस एफआईआर। बिलासपुर म एसईसीएल अफसर के एसबीआई बैंक के लॉकर ले 10 लाख रुपया के गहना समेत जरूरी पेपर होइस गायब। ए बात ल हो गए हे 19 महीना। फिलहाल मामला के शिकायत सरकंडा थाना म करे गइस दर्ज। जशपुर के सन्ना क्षेत्र म धर्म परिवर्तन करे जाय के आघू आए हे मामला। मेला देखाय के नाव म धर्मांतरण कराए जाय के 8 वर्षीय बालक ह लगाइस आरोप। बालक के शारीरिक संरचना म घलो करे गए छेड़छाड़। पुलिस जवान मन के मांग ल लेके पुलिस परिवार के संग आंदोलन करइया ऊपर डीडी नगर पुलिस ह बलवा, महिला पुलिस अफसर ले मारपीट अउ शासकीय कार्य म बाधा डारे के केस करिस दर्ज। आंदोलन के नेता उज्जवल दीवान समेत 10 लोगन ल पुलिस ह गिरफ्तार कर भेजिस जेल। दंतेवाड़ा के प्राइमरी स्कूल म कोरोना के सात छात्र मन संग एक शिक्षक मिले हे संक्रमित। कोरोना के तीसरा लहर के बीच बस्तर क्षेत्र म लगातार केस मिले ले बाढ़त हे चिंता। कवर्धा के पंडरिया शहर के आसपास बाघ के मिलत हे सुगबुगाहट। रहमान कापा गांव म भेड़ बकरी ल बनाए हे शिकार। पैर के निशान मिले अउ दहाड़ सुनाई देहे जाय ले क्षेत्र म फैले हे दहशत। बस्तर के दरभा क्षेत्र म अपन बेटा के हत्या होए के बाद 3 दिन तक लाश के संग रहे बर परिवार रहिस मजबूर। हत्यारा द्वारा परिवार ल घलो जान से मार दिए जाए के दिए गए रहिस धमकी। पुलिस तक बात पहुंचे के बाद करे गइस अंतिम संस्कार। अउ प्रदेश सरकार द्वारा विधि विभाग म करे गइस बड़का फैसला। सुप्रीम कोर्ट अउ हाई कोर्ट म नियुक्ति 32 सरकारी वकील मन के सेवा करे गइस समाप्त। रिक्त पद मन म 16 वकील के नियुक्ति आदेश होइस जारी। कांकेर के पखांजूर म नाबालिग ले दुष्कर्म करइया दू आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। पीड़ित नाबालिग ह पखांजूर थाना म 8 जनवरी के कराए रहिस दुष्कर्म के लिखित शिकायत। नवा बछर 2022 के सिरिफ 11 दिन म ही 128.7 मिलीलीटर बरसा करे गए दर्ज। जाड़ के दिन म बरसा होए ले पारा अउ गिरिस नीचे। ए बछर फरवरी म नइ करे जा सकही विधानसभा म बजट सत्र के आयोजन। बाढ़त कोरोना के संक्रमण अउ यूपी चुनाव के चलत फरवरी म सत्र आयोजित नइ करे जाए के लेहे गए हे फैसला। मुंगेली नवोदय विद्यालय म होइस कोरोना विस्फोट। नवोदय विद्यालय म 19 छात्र समेत पांच शिक्षक मन म पाए गए हे कोरोना के संक्रमण। कोरोना विस्फोट के बाद स्कूल अउ जिला प्रशासन म मचिस हड़कंप। आनन फानन म विद्यालय ल करे गइस सील। बेमौसम बरसा ले किसान मन के बाढ़त हे परेशानी। बालोद जिला के 5000 ले जादा किसान के चना के फसल म होइस भारी नुकसान। इहां चना के 90 प्रतिशत फसल होए हे प्रभावित। फसल नुकसान के आकलन म जुटे हे राजस्व अउ कृषि विभाग। भोजन के तलाश म शहर के अंदर घुसे भालू मन संग मोहल्ला के कुकुर मन के होइस सामना। कांकेर शहर भीतर घुसरे भालू अउ कुकुर मन के लड़ाई वाले वीडियो सोशल मीडिया म होवत हे वायरल। गरियाबंद म स्वास्थ्य सुविधा ल लेके उठत हे बड़का सवाल। जिला अस्पताल बर अब तक नइ हो पाए हे जमीन के आवंटन। 100 बेड के संग जिला अस्पताल के होना हे संचालन। अस्पताल बर करे गए करोड़ों के आवंटन होइस रद्द। जनप्रतिनिधि मन झाड़त दिखत हे पल्ला। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सीपत इकाई के सदस्य मन स्थानीय विश्राम गृह म मनाइस स्वामी विवेकानंद जयंती। पुष्पांजलि अर्पित करत हुए उल्लेखनीय कार्य ल करे गइस याद। विश्व म भारतीय संस्कृति ल स्थापित करके युवा मन ल समाज अउ राष्ट्र के प्रति करिस जागरूक। आदर्श अउ जीवन चरित्र ल अपनाए के लेहे गइस संकल्प। अंबिकापुर म कांग्रेस जिला अध्यक्ष लिखाए गाड़ी म पकड़े गइस अवैध दारू। पुलिस द्वारा पकड़े गए कार ले 50 बोतल गोवा शराब करे गइस जब्त, आरोपी होइस गिरफ्तार। मुंगेली के लोरमी म महिला जनपद अध्यक्ष रानी भास्कर के जाति फर्जी निकले के बाद निर्वाचन ल करे गइस रद्द। जनपद क्षेत्र बरमपुर चुनाव म अनुसूचित जाति महिला वर्ग बर करे गए रहिस आरक्षित। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।